जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के निशु डेरे। संझा के बेरा चैनल म मैं आप मन के स्वागत करत हौं। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर नंदावत हे, तेन जिनिस मन ला आप मन के बीच परोसे के कोशिश करथन। त संगवारी हो, आप मन बिल्कुल हमर संझा के बेरा चैनल ला लाइक करो, शेयर करो अउ सब्सक्राइब करो। संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन जानबे करत हो हमर बूता ला। हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर हे, खान पान हे, पहनावा हे, अइसन नंदावत तेन जिनिस ला सुग्घर खास पहुना के माध्यम से आप मन के बीच म परोसे के बूता करथन। इही बीच में संगवारी हो, हमर बीच में हमर बड़का भैया नरेश सीजी करके यूट्यूब चैनल हे, जेन छत्तीसगढ़ में धमाल मचावत हे, वही हमर बीच में आए हे। आज ओखर से सुग्घर गोठ बात करबो अउ भैया से जानबो कि हमर संझा के बेरा म का कहना चाहत हे। भैया, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे अउ बड़ खुशी के बात हे भैया, आप मन से मिल के हमन ला बहुत खुशी होवत हे। जम्मो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संझा बेरा, जैसे कि नाम ही एकदम गजब के यूनिक हे और छत्तीसगढ़ी जो बोली हे, वोला कहीं ना कहीं अपन चैनल के माध्यम से चैनल के नाम दे हे। और सुग्घर सुग्घर छत्तीसगढ़ी बोली भाखा के जो रहन सहन, जैसे कि बता दे भैया, रहन सहन, उठना बैठना, सोना, सब वो चीज़ ला ये वीडियो के माध्यम से लेके आथे। तो बढ़िया है कि छत्तीसगढ़िया जो चैनल बनाने वाला है, यूट्यूब चैनल बनाने वाला है, तेन मन हा ये सब चीज़ ला अब लेके आवत हे। तो अच्छा लगत हे कि छोटे छोटे अपन अपन तरीका से बूता करत जाथे, काम करत जाथे, तो मतलब वीडियो के माध्यम से दिखावत हे, तो बहुत काबिले तारीफ हे आप मन के काम बर। और हमेशा आप मन अइसने हे हमर छत्तीसगढ़ी वेशभूषा, परंपरा सब ला दिखावत रहो डोमन भाई, और हम मोर तरफ से शुभकामनाएं हैं। और का कहना चाहूँ, लगे रहो, डटे रहो और करत रहो। जी। संगवारी हो, हमर बड़का भैया नरेश भैया बड़ सुग्घर बात बोलिस हे, हमन ला हार्दिक शुभकामना दिस हे। अउ आपो मन ला कहना चाहत हूँ संगवारी हो, आप मन बिल्कुल हमर संझा के बेरा चैनल ला आप मन बिल्कुल देखत रहो अउ साथ साथ में आगे आप मन शेयर करो, जेखर से आप मन ला हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, खान पान, पहनावा, अइसन जम्मो प्रकार के जानकारी से ऊपर नीचे स्तर से आप मन ला खास पहुना के माध्यम से आप मन ला देखे ले मिलही। बिल्कुल, एक चीज़ अउ कहना चाहत हूँ, जतका झन संगवारी मन ये वीडियो ला देखत हे या फिर बाद म जेन मन भी देखही ये वीडियो ला, तो आप मन एक चीज़ अउ करहू, काबर कि अच्छा अच्छा तो दिखावते हे, मेहनत तो करते हे भाई ह, डोमन भाई ह, लेकिन आप मन सब्सक्राइब घलो कर लूहू, ये चैनल ला सब्सक्राइब करहू, ताकि लगातार आप मन ला वीडियो मिलते रही, अच्छा अच्छा सुग्घर सुग्घर वीडियो देखे बर मिलही ये चैनल मा, तो सब्सक्राइब कर लूहू और बेल आइकन के जो घंटी है, वोला दबा दे रहू और ऑल नोटिफिकेशन मा रख दे रहू, ताकि जब भी वीडियो डालही, आप तक नोटिफिकेशन पहुँचय और सुग्घर सुग्घर वीडियो आप मन ला देखे बर मिलय। तो बहुत सारा शुभकामनाएं हैं भाई ला, और जो कैमरा चलाथे साथ में है, उहू ला, तो दोनों झन ला और साथे साथ जतका झन एकर टीम में जुड़े हैं, सब झन ला बहुत बहुत बधाई हो और बहुत बहुत शुभकामनाएं हैं। भैया, आपने बहुत अच्छा बात करे हो, हमारे चैनल के लिए बढ़िया सुग्घर बात करे हो, रखे हो, और आप मन भैया हमन ला समय दे हो, ओखर लिए आप मन के लिए बहुत बहुत तहे दिल से हमारे संझा के बेरा के टीम के तरफ से आप मन ला बहुत बहुत हार्दिक बधाई है और शुभकामना है आप मन के। सदा आप मन के भी यूट्यूब जो सीजी नरेश है तो छत्तीसगढ़ में धमाल तो मचाबे करत है, और हर घर में आप मन के चैनल के चर्चा होवत रहिथे। और तो वही बात ले भैया, आप मन हमन ला समय दे, ओखर ले आप मन ले बहुत बहुत आभारी हन। त संगवारी हो, आप मन ला जाते जात आप मन ला कहना चाहत हूँ, आप मन बिल्कुल भैया जैसे कि बोलिस हे कि संझा के बेरा चैनल ला सब्सक्राइब करो, तो बिल्कुल आप मन सब्सक्राइब करो और घर के जम्मो संगवारी मन मिल के आप मन देखो और बढ़िया आप मन घंटी के बटन ला दबाओ। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।